जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे पाई जा। परिणाम भोजपुरिया जहान हम पंडित अनिकेत तिवारी आप लोग के स्वागत कर रहा बानी आप लोग के भाषा वाला आप लोग के फेवरेट चैनल भोजपुरी फैंस क्लब में। केहू सोचले ना रहे कि भोजपुरी भाषा भोजपुरी इंडस्ट्री बिहार झारखंड यूपी से निकल के लंदन तक पहुंच जाए। जी हाँ भैया, आप लोग के बता दी कि ये भोजपुरी कलाकारन के मेहनत है, भोजपुरिया दर्शकन के इतना प्यार दुलार है कि आजकल भोजपुरी फिल्मों के शूटिंग वो भी लंदन में हो रहा बा। जी हाँ भैया, आप लोग के बता दी यसी फिल्म के बैनर तले 6 गो भोजपुरी फिल्म बनावल जा रहल बा, जोना में से 3 गो फिल्म में आप लोग के पवन सिंह नजर आइयन और 3 गो फिल्म में खेसारी लाल यादव नजर आइयन। जी हाँ भैया, दोनों लोग अपन दो गो फिल्म के शूटिंग कंप्लीट कर ले बा और तीसरका फिल्म के, जी हाँ, अपन तीसरकी फिल्म के शूटिंग कर रहल बा, जोना में से खेसारी लाल यादव के हम आप लोग के रिपोर्ट बतावे जा रहल बानी। जिससे कि आप लोग कई गो तस्वीर देख रहल बानी खेसारी लाल यादव के, जो कि लंदन से निकल के आ रहल बा बहुत ही बेहतरीन ढंग से बढ़िया लोकेशन पर, जो कि फिल्म के फिल्मावल जा रहा बा। जी हाँ भैया, फिल्म में खेसारी लाल यादव के साथ 3 गो फिल्म बा, तीनों ही फिल्म में आप लोग के अलग अलग हीरोइन नजर आई लोग। एगो फिल्म में खेसारी लाल यादव के साथ काजल लखवानी नजर आइयन, दूसर की फिल्म में खेसारी लाल यादव के साथ मधु शर्मा नजर आइयन, जो फिल्म के नाम बा दुल्हन वही जो पिया मन भावे, और तीसर की फिल्म में खेसारी लाल यादव के साथ आप लोग के शहर अफसा नजर आइयन। जी हाँ, रिपोर्ट के मानी तो और 10 से 15 दिन खेसारी लाल यादव जो कि लंदन में रह के अपन तीसर की फिल्म के शूटिंग कंप्लीट करियन, बाद पूरा टीम जो कि इंडिया आ जाए। लेकिन सबसे बड़ी बात बा भैया, भोजपुरिया दर्शक खातिर, भोजपुरिया इंडस्ट्री खातिर, हमनी के भोजपुरी जो कि बिहार झारखंड यूपी के गलियों से निकल के डायरेक्ट लंदन तक पहुंच गई बा। तो भोजपुरी कलाकार, भोजपुरी प्रोड्यूसर, डायरेक्टर खूब मेहनत कर रहा बालो। तो आप लोग भी अपन प्यार दुलार आशीर्वाद दे हम जा। जब ये फिल्म आप लोग के सिनेमा घर में लागी, बहुत ही मेहनत कर रहा बालो, बड़े बजट के फिल्म बनावल जा रहा बाड़ी सो, और उन लोग के उम्मीद बा कि भोजपुरिया दर्शकन के हमनी कुछ नया देम जा, कुछ अलग देम जा, तो बहुत ज्यादा प्यार दुलार मिली। तो फिलहाल में आप लोग कई गो तस्वीर, कई गो फोटो दिखनी जा, तो आप लोग रिपोर्ट कैसा लागल, फोटो कैसा लागल, वीडियो कैसा लागल, अपन राय जरूर ही कमेंट बॉक्स में बताई जा। और जब भी फिल्म आप लोग के नजदीकी सिनेमा में घर में लागी, तो आप लोग ज्यादा से ज्यादा तादाद में जाके देखम जा, प्यार देम जा। आप लोग जितना प्यार देम जा, तो भोजपुरी कलाकारन, प्रोड्यूसर, डायरेक्टर के मनोबल बढ़ी और बढ़िया से बढ़िया फिल्म भोजपुरी में बनावल जी। तो आप लोग ज्यादा से ज्यादा भोजपुरी फिल्मों के प्यार देम जा, और साथ ही साथ वीडियो के भैया ज्यादा से ज्यादा लाइक करी जा, ज्यादा से ज्यादा शेयर करी जा, और भोजपुरी जगत के हर छोट बड़ न्यूज जाने खातिर अपन भाषा वाला चैनल भोजपुरी फैंस क्लब के जरूर ही सब्सक्राइब कर लीजा। तो मिलता नहीं भैया अगला वीडियो में एगो नया न्यूज के साथ है, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय भोजपुरी।